घर से निकले, मन में कुछ अरमान थे, एक तरफ जंगल, दूसरी तरफ शमशान थे। चलते हुए हड्डी के ठोकर लगी, हड्डी के ये बयान थे, ए चलने वाले थोड़ा देख कर चल, एक दिन हम भी इंसान थे। नमस्कार मित्रों, आप सभी रो इन एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। हर रोज री भांति आज आपने एक बहुत ही सुंदर और बहुत ही अच्छी बात सुणावूं। आप इन बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण कर देजो। और आप इन एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे ढेर सारो प्यार दियो और सब आपरो हीज प्यार, आपरो आशीर्वाद है और एड़ो हीज प्यार आप देता रहिजो। तो आज बात कुछ इन प्रकार है। एक साहूकार हो, साहूकार रे सात लड़का हा। एक समय बोरे में कोई घात वे जावे और वने कोई राक्षसी खा जावे, उणमूं एक लड़को बच जावे। और अंतरे में एक राजा हा, राजा आपरे छह राणियों ने एकर तो देश निकालो दे, पासी है जको आपरे महल रे में बुलावे। इन तरीके रो किस्सो है। आप जरूर ध्यान लगान इन बात ने पूरी श्रवण कर दीजो। हुंकारा दे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, एक गांव रे मो, अरे। पुरानी टेम री बात है, जूना जुगों री। हाँ भाई। तो एक गांव रे मो एक साहूकार रेवतो। अरे। तो पहला गांव रे मो सेठ साहूकार रेवता, रे तो आज ही घणा ही है। हाँ। लेकिन पहला में आज में थोड़ो फर्क है। हाँ भाई। पहला तो गणिया सुणिया ही रेवता। हाँ। और बे गांव रे मो किन्नी लोगों रे 2 रुपयों री, रुपये री जरूरत पड़ती नी, अरे। बे जरूर देता। हाँ भाई। और गांव रे मो बोरा खाता हालता। हाँ। तो एक गांव रे मो एक साहूकार हो। अरे। उणने हात बेटा। हाँ। सात ही लड़का, साहूकार रे बहुत ही अच्छी तरह हूँ अच्छो गुजारो हाले, अन गांव रे मो रुपया टका उधार घणे दियोड़ा। हवे। अड़ने पन्नालाल कई वे जावे। हाँ। तो एक समय कहूँ है, उण गांव रे मो काल पड़ गयो। ओहो। तो काल ही पन्नालाल दो तीन प्रकार रा पड़े। कदी तो सारा अनाज घणा ही वे, जब पानी को वे नी, कदी पानी घणो ही वे तो सारो को मिले नी, कदी पानी सारो घणो ही वे तो अनाज को मिले नी। ओहो। तो भयंकर काल पड़्यो, जोरदार। ओहो। तो उण काल ने मो साहूकार रा रुपया धन संपत्ति जकी खूटण ढूकी। एकदम घरे में गरीबाई आई री। गरीबाई आई जणो 2 रुपया धंधो करनो पड़े। हाँ। धंधो कियो बगैर तो धके कोनी। अरे। तो बे सात ही लड़का हाँ। आपरो धंधो करण सारू घर छोड़न बाहर निकलिया। अरे। कहे, पिताजी आप अठे घर री रखवाली करो और मैं जावां बाहर कोई धंधे। हाँ। तो बे सात ही भाई अरे। आपरे धंधे गया परा। हाँ, हाँ। एन घरों रवाना होया, बेतो, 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 कई कोसों दूर तक गया परा। ना भाई। तो उठे कोई जंगल ने मो पन्नालाल एक दिन कई है, बने एक महल बण्योड़ो लागो। ओहो। विचार देख्यो भाई, वो जंगल ने मो अठे महल कण बणा दियो। हाँ। और कोई न कोई तो अठे रेवतो होई। हाँ। एड़ो बढ़िया भव्य महल है तो इने मो मिनख रहता होई। हाँ भाई। अपन ने 5 रुपया उठे गयो मिली, या अपन ने धंधे लगाई, मजूरी करो, नी तो आज की रात तो होरो गुजारो करो। ओहो। बे उण महल रे भरोसे उठे गया। ओहो। तो सातों ही भाई उठे गया। हाँ भाई। उण महल रे मो। अरे। पन्नालाल वो एक राक्षसी रो महल हो। हाँ भाई। उण मो राक्षस रहता। अरे। दो भाई, एक बहन और एक वांरी माँ। ओहो। चार सदस्य उठे रहता। अरे। तो वा बहन है नी, हाँ, हाँ। वा बकरी रे रूप में ही। अरे। बकरी रे कई करती, कोई आवतो जणो बकरी रे रूप में रहती और उणने आवतो नी, उण मिनख रे मो धोखो करता, धोखो करन पछे उण मिनख ने खा जाता। अवे। एड़ो काम बा राक्षसी करती। अवे। तो दिन री बदौड़नी टाइम ही। ओहो। बे हात ही भाई उण राक्षसी रे महल रे मो गया परा। अरे। राक्षसी रे महल रे मो गया। अवे। और राक्षसी बोने आवता दीठा न कह्यो, आओ भाई, आओ भाई, आओ भाई, आओ बेटा, आओ बेटा। हाँ। एन बे तो भरोसो कर दियो। अरे। पुरानी टाइम में मिनख भरोसो कर लेवता। हाँ। भरोसो कियो अन कह्यो, माताजी, मोरे तो अठे रहणो है। हाँ। तो के रो कन? अरे। ओ थोरा आपरो महल, भले ही रात रुको। हाँ। आप आराम अठे रो, कोई तकलीफ कोनी मने। हाँ। तो बेटो ही देख्यो, ओ आपणे स्थान ठीक मिल्यो। अरे। जेड़ा घरे घर बार छोड़न आया, उण ही कहीं आपणे हवायो मिल्यो। हाँ। तो बे लड़का उण रात उठे ठहर गया। अरे। उण राक्षसी रे दो लड़का हा। हाँ। बे उठे हा कोनी। अरे। बे कठी बाहर गियोड़ा। हाँ। और बा एक लड़की, बा कहीं है कि मतलब अच्छी बकरी रो रूप धर, एन उठे महल रे मोय बंध्योड़ी। हाँ। उण माता भोजन बनायो, एन राक्षस री माता, एन बांने हातों ने जिमाया। अरे। कह्यो भाई हमें रात वेगी। हाँ। आप यूं करो, हो जाओ। अरे। आप है अठे हो जावो। हाँ। एन दन उगे एन भले अठे थारे कठे जाणा हुवे तो जाजो, रुको तो भले रुक जाजो। हाँ। तो उण राक्षसी रे कहूं जादू री एक मोसो बणावड़ो। हाँ। जादू रो एड़ो मोसो बणावड़ो, उणने साइज मोटी और छोटी कर लेवे। हाँ। बे हात भाई हा, हातों भाई रे नाप हूं एक बणायो इयो मोसो। हाँ। और एक भाई रे हुवे जितो कम कर दियो। अरे। उण माथे सही भाई मावे जितो मोटो मोसो बणा दियो। हाँ। राक्षसी उण मोसे ने बणा और बांने हात ही भाइयों ने कहे, जाओ उण माथे हो जाओ। अरे। बे भाई उण माथे होवण ढूका। हाँ। एक भाई हूतो, दो भाई हूता, तीन, चार, पांच, छह हूता, अन हातवों तो मावे नी। ओहो। उण मोसे रे माथे छह आदमी हुवे नी, इतनी जगह ही उण पलंग माथे। तो छह भाई तो उण माथे हो गया। अरे। और हातवों भाई उण कह्यो, थे यूं करो, छह तो हो जाओ, और फिर नी मावो तो पछे मूं नीसे हो जाऊं। अरे। छह भाई तो उण माथे हो गया। हाँ। और हातवों भाई कहीं कीनो, उण पलंग नीसे हो गयो। ओहो। बा बकरी उण पलंग रे पागे रे बंध्योड़ी। हाँ। बे हात ही भाई काया होड़ा हा। हाँ। एर बांने अच्छी नींद आगी। ओहो। रात रे मो कऊं होयो पन्नालाल। हाँ। बा बकरी हेंगूं वो नीसे हूतो नी पलंग हूं भाई। हाँ। उण भाई रे पगतलियों साटणी हुरू कीनी। अरे। बकरी पगतलियों साटती साटती पूरी खून नो पी लियो। पी गी। ओहो। पूरो खून पी एन बारे जान आपरे भाइयों ने आवाज लगाई। हाँ। के भाई, भाई हमें आवो रा। अरे। खून खून तो हूँ पी गई, लारे मोस मोस रियो, थे जीम लो। अरे। तो बे दो भाई, दो भाइयों री बहन और बां तीनों री माँ, हाँ। स्यारे मिलन टुकड़ो टुकड़ो कर उणने खा गया। अरे। हाडकियों ही जगह बाहर ले जान आगे फेंक दी। हाँ। सुबह दन उगो न बांरे हेंगों री नजर पड़ी रे, ओमने भाई एक नीसे हूतो वो कठे। ओहो। एक बीजे रे मुंडे हमें जोवे न के भाई रे थोड़ो बेगो उठणो नेम है, तो कठी बाहर गयो हुई। हाँ। बाहर नित्य नेम वास्ते गया हुई, फिरने गया हुई। हाँ। और आप ही आए रहे। अरे। आप ही नेसो करने बैठा हो, वे आ जाई। हाँ। घंटो अडीक्या, 2 घंटा अडीक्या, 3 घंटा अडीक्या, भले बारे फिरने गया, पण भाई रो तो कठी पतो हो को नी। हमें बे छह ही भाई उठे बंधीज गया। अरे। बंधीज गया इयों। हाँ। के आमणो भाई अठूं गयो है कठी बारे तो कोनी, न अबे रवाना हो गया तो बो अठे आई रो पासो आपूं बिसड़ जाई। हाँ भाई। इण वास्ते बे छह ही भाई उठे पासा होंज रा आया। अरे। शाम रा पासा आया, एन बुण तो भोजन ही जिमायो। हाँ। अच्छी तरह हूँ भोजन जिमायो और कह्यो, जा बो पलंग पड़्यो, पलंग में जान हो जाओ। हो जाओ। हाँ। तो पन्नालाल बो तो जादू पलंग बणावड़ो। हाँ भाई। उण पलंग ने पांच आदमी हुवे जितो ही बणायो। हाँ भाई। एक आदमी भले बध गयो। हाँ भाई। जणो कह्यो, भाई, अब छह ही अण माथे नहीं मावो तो एक जणो नीसे हो जाओ। हाँ। तो वो एक जणो नीसे हो गयो। अरे। रात रा वो बकरी हागी ज काम कियो। हाँ। पगतलियों साटी, खून हैंग पीगी। और पछे आपरे भाइयों ने लोकियो, जको उणने टुकड़ा टुकड़ा करन खा गया। ओहो। दोयों ने खादा, तीनों ने खादा, चारों ने खादा, पांचों ने खादा, छह ने ही खा गया। ओहो। हातवें दिन वो एक आदमी बस्यो। अरे। बोने लागो रे, वो न मती वो अपर मो कहीं जाळ वे गयो। हाँ। पण जागता रहे तो रात रा तो अपन धारे है कोनी। हाँ। पण देखो कहीं वे। अरे। तो हातवों भाई। अरे। उण कहीं कीनो पन्नालाल, शाम रे समय में आप कोई मिस करन बाहर निकलियो। हाँ। के मैं पासो। अरे। वो बाहर गयो, एन उठूं जूता हाथ में लिया। हाँ। 9, 2, 11 हुयो। अरे। उठूं वो दौड़्यो परो। हाँ भाई। उठूं वो दौड़्यो, बकरी बणियोड़ी ही न बा राक्षसी। हाँ। उणने ठा पड़ गयो कि हाथ मूं जाए परो। अरे। छह ने तो आपे खादा परा न ओ जाए न ठा पड़ गयो। ओहो। इण वास्ते बे धके दौड़े हो नी बो भाई, हाँ। उणे लारे लारे बा राक्षसी बकरी बणियोड़ी लारे लारे दौड़े। अरे। दौड़ते, दौड़ते, दौड़ते आप जाणो कोई 5-7 कोस तक गयो। अरे। पण वो आदमी पकड़ायो ही नी। ओहो। दौड़ परो एक हूनी ही माई। अरे। हूनी ही माई उठे जा एन एक झाड़के रे माथे बैठ गयो। ओहो। तो पन्नालाल एक झाड़के रे माथे बैठो है। हवे। एन बैठो बैठो आंखों में पानी आयो। हवे। कहे रे राम राम, ए तो राक्षस है। अरे। मने तो मैं आज ठा पड़्यो, पहला ठा पड़्यो तो बीजड़ो भाई नी बसा सके है। हाँ। लेकिन आपे तो विश्वास कियो। अरे। विश्वास रे मोई पन्नालाल धोखो। ओहो। अब करो कांई? अरे। वो ऊपर बैठो, नीचे नी उतरे न बा बकरी बणियोड़ी राक्षसी उण झाड़के रे नीचे ऊभी। हवे। अड़नू कोई पन्नालाल एक राजा आया। अरे। राजा उण जंगल में शिकार खेलने वास्ते आया। एन आपरा जका हाथे होंगियाला हा, बे तो कठेई लारे ले गया। ओहो। राजा एकला ही उठे फिरता फिरता उठे पूग गया। अरे। उण बकरी कांई कीनो, आपरो एक बहुत ही सुंदर लड़की रो रूप धरियो। अरे। 16 श्रृंगार कर बैठी बैठी रोए, आंखों में पानी नाखे। पहला तो बकरी बणियोड़ी। हाँ। और राजा ने आवता देखिया, जणो बा एक सुंदर स्त्री रूप धर एन जुर जुर रोवे। हवे। तो राजा देखियो रे एक सुंदर स्त्री। हाँ। और बहुत ही सुंदर। हवे। आ रोवे क्यों? अरे। राजा री नजर उण वृक्ष रे माथे पड़ी कोनी। हाँ। वृक्ष रे माथे नजर राजा री नी पड़ी और राजा तो उण स्त्री रे हमें हमें जोवे। अरे। स्त्री रे हमें राजा जोवे, राजा उठे ऊभा घोड़े रे माथूं नीसा उतरिया। हाँ, हाँ। कहे, देवी, आप रो क्यों रही हो? हाँ। कहे, रोऊं कहूं, मारो पति है जको वृक्ष रे माथे चढ़ियोड़ो है। ओहो। और नीसो नी उतरे। हवे। तो राजा ऊपर देखियो, ऊपर आदमी बैठो। हवे। कहो रे, तू कितो मूर्ख है। हवे। आ थारी पत्नी और थने पुकार रही है, थारे वास्ते आ रो रही है। ओहो। और तू नीसो क्यों नी उतरे? अरे। उण ऊपर बैठ बैठ कहो, महाराज, आप कुण हो? हाँ। तो कि मैं इण नगरी रो राजा हूँ। अरे। तो इण नगरी रा आप राजा हो, हाँ, हाँ। तो आ मारी पत्नी नी है, हाँ। आ माड़ी में हूँ ब्याव करनो चावे। ओहो। महाराज, मारे तो ब्याव कियोड़ो है, मारे तो बच्चा है। अरे। और मैं दूजो ब्याव करनो नी चाहूँ। अरे। राजा, आप राजा हो, यूं करो, आप ब्याव कर लो। ओहो। तो राजा कहो, अगर आ कन्या मानती हुए तो मैं ब्याव कर दूं। हाँ, हाँ। कन्या कहो, हुआ कांई कोनी, मैं तो आपरे हाथे हालने तैयार हूँ। हाँ। अरे बा तो राक्षसी ही। हाँ। बोने ठा पड़ियो राजा है ना, आपरी राणी बणाई। हाँ। तो बा तो न्याल हो जाई। हाँ। रोज उणने तो खावण ने मिली उठे मन जैसी की चीज। हाँ। तो राजा उणने आपरे घोड़े रे माथे बैठा दी। हाँ। वो आदमी तो उठूं नीसो उतरियो। अरे। एन दौड़तो, दौड़तो, दौड़तो पन्नालाल सीधो आपरे घरे आयो। ओहो। बूढ़ा माँ बाप हा और माँ बाप ने जान प्रणाम किया और माँ बाप ने कहो, हे पिताजी, मैं हाथी भाई अठूं गया काम माथे। हाँ। धंधो तो मने कठे मिलियो ही नी। अरे। मोरे में तो दुख ही दुख पड़ियो। ओहो। सब भाई तो मारा कमटा कठीने गया, इण बात रो मने पता नहीं। ठा है नी। हाँ। और मैं तो फिर आयो पासो। हवे। तो उण साहूकार कहो, भाई बे आई रखी कोनी। हाँ, हाँ। अड़नू बा स्त्री राजा रे हाथे हाथे आपरे राजा रे दरबार में गई परी। हवे। राजा धके छह वार परणीजोड़ा। ओहो। छह राणियों धके ही राजा रे। हवे। तो छह ही राणियों मन में विचार कियो, राजा, मैं आपरे राणियों हों, छह हों, एक ही नी, छह राणियों हों। हवे। और आप भळे राणी लेन आया। हाँ। राजा कहो, मैं करूं जको मारे काम रे में कोई दखल नी डालनी। हाँ। मैं जो काम करूं, जो काम सही करूं। हाँ। तो राजा धके बे राणियों कांई कर सके। अरे। राणियों आप थाल लेन आई और उण आपरी बहन ने वधान घरे ली। अरे। राजा उण हाथे ब्याव कर दियो। हाँ। बा एकदम राक्षसी ही, लेकिन एक सुंदर नारी रो रूप कियोड़ो। हाँ। तो पन्नालाल देखो तो खरी, कई दिन बीता, राजा रे छह राणियों ही, लेकिन संतान एक री नी ही। ओहो। सबों बड़ी राणी उणने गर्भ रे में बच्चो हो। ओए। तो अठियों कांई हुयो, बा राक्षसी कई दिन तो उठे शांति हूँ री। हाँ। पसे मन में विचार कियो, कहीं न कहीं अपनो रूप लावो। ओहो। और अपनो काम शुरू करो। हवे। एन अने छह ही राणियों ने बारे कढा दो, आप एकली रह वठे। हवे। राजा रे राणी हुवे एक घणी। अरे। तो उण आपरो एक आइडियो खेल्यो। ओहो। वा कऊं करती, रात रा हूतों पसे आप एक विकराल रूप धारण करती। तो राजा रे उठे कोई मवेशी हा नी, अरे। बोने खा जाती। ओहो। मवेशियों ने खा जाती और हाडका ले परा सही राणियों ही बोरे कमरा में नोख देती। ओहो। दिन उगते ही हमासार पूगता राजा आपरे सही राणियों रे महलों रे मो हाडका लादा मने। ओहो। राजा के सही राणियों रे महलों रे मो हाडका आया कटो? ओहो। तो के बिण बात रो तो मने, मैं सफाई करने गया न उठे हाडका मने जरूर मिलिया। अरे। राणियों इस मन में विचार कियो कि अपने महलों रे मो हाडका कटो आवे। ओहो। एक बीजोड़ी ने बात करी, बीजोड़ी तीजोड़ी ने बात करी, तीजोड़ी चौथोड़ी ने बात करी, हैंग आपस में बात करे कि मारी है, मारी महलों में है, आ के मारी कमरे में है। ओहो। अबे बा राक्षसी राणी। अरे। बा राजा ने के राजा, ए हाडका कोई बारू नोकिया नी है कणी लान। हाँ। आपरे सही राणियों है नी, ए राक्षसियों है। ओहो। ए राक्षसियों है, खुद आपरे मवेशियों ने खावे, एन पसे ए हाडका बदोड़ा अठे महलों रे मो पड़िया है। ओहो। बाकी तो कटो आवे। आवे। तो इयो करते करते पन्नालाल कई बार उण राणियों रे महलों रे मो हाडका निकलिया। ओए। और राजा आपरा मवेशी ओसा होता देख्या न कह्यो, भाई बात तो सही है। ओहो। ए सही राणियों डाकणो है। ओए। आपणे राणी तो आई है। अरे। आ बात सही करे। ओए। एन बहुत ही सुंदर राणी। ओहो। राजा उण माथे जको यो कोई भी विश्वास कर दे, कोई भी बात मान ले उनी। ओए। तो राजा कह्यो, हमें करो कईं? बा राक्षसी राणी बोली, न्यो करो, ओने सौ नी बाहर काढ दो। ओए। राजा कह रहे, मैं घर घर रो ऐंठाड़ो खादो है। हाँ। और माईतों कनू मैं मांग मांग ने ब्याव किया है। अरे। आज मैं ओने बाहर काढ दूं, मूं कोढ़ियो वे जाऊं। ना भाई। मने कठे ही ठोड़ नहीं। अरे। तो गांव बारे एक हुकोड़ो कुओ हो मोटो। ना भाई। उण कुए रे मां सौ नी बैठा दी। ओहो। कह्यो, थे तो अठे बैठी रो, थोने टेम टेम भोजन मैं आपी जी। अरे। आप ही व्यवस्था करो भोजन री। ओहो। राजा उण राणी ने कह्यो, मैं सौ ने देश निकालो दे दियो। ओहो। बने देश निकालो नी दियो। ओहो। बने बारे ज काढी, अरे। लेकिन वो तो देश निकालो जड़ी जो। ओहो। आपरे दरबारों बारे निकाल दी। ओहो। बे राणियों सही उण कुए रे मो रे। ओहो। दिन दिन तो कुए रे मो रे, रात रा बे उठूं बारे निकले, पड़ी भमे और पासी सुबह दिन उगती उण कुए रे मो बैठ जा। हवे। हमें बा राक्षसी राणी। हाँ। बा तो बड़ी मौजू रे। हवे। लेकिन पन्नालाल उण राक्षसी रे एक ही संतान नी हुई। ओहो। और अठीने हेंगो मोटोड़ी रे गर्भ रे मो संतान ही, बा संतान जन्म लियो और वो लड़को है। ओहो। अबे वे लड़के ने उठे मोटो करे। हवे। कई बर बीत गया। अरे। घणा बर पछे लड़को मोटो होयो। हाँ। लड़को जिण टेम मोटो होयो नी, हाँ। उण समय रे मो आपरे माँ ने कह्यो, मैं बाहर जाऊं, घूमूं, खेलूं, मने तो कोई ओळखे तो है कोनी। हाँ। तो मैं फिरूं, ओहो। अठे मोय बैठो बैठो काई करूं? हाँ। बोने पूछ्यो, भाई, आप अठे क्यों आई? थोने ओ देवटो कण दियो, कुए रे मो क्यों रो? बे सही मावो ही उण लड़के रे। अरे। बोए कह्यो, बेटा, मने तो आपरे पिताजी देवटो दियो। ओहो। मैं राजा री राणियो ही। हवे। आपरे पिताजी अण नगरी रा राजा है। हाँ। मैं राजा री राणियो ही, मने कोई कारणवश देवटो दे दियो। आहा। राजा बीजी राणी लेने आया। अरे। और उण राणी मने देवटो दिरा दियो। हवे। कह्यो, माताजी, राजा आपने देवटो दियो तो राजा खुद आपने लेवण वास्ते आई। ओहो। और मैं विवश कर देऊं, राजा ने आणो ही पड़ी। अरे। राजा जाई कठे नी आई तो। हवे। हमें वो उण नगरी में फिरे। हाँ। और कोई भी चीज वस्तु भोजन आपरे माताओं ने अच्छी अच्छी फल फ्रूट ले जान दे। हाँ। और वो बारे फिरे। अरे। उण नगरी रो कोई आदमी उणने ओळखे नी। हाँ भाई। ठा नी वो राजा रो बेटो है। अरे खून राजा रो हो। हाँ भाई। तो वो तो पराक्रमी होई। हाँ भाई। उण लड़के कऊं कीनो, एक काठ रो घोड़ो बणायो। अरे। लकड़ी रो घोड़ो बणायो। ओहो। घोड़ो बणा, उणरे माथे बैठे और खेले ने हिंडा खावे। हाँ भाई। गांव रा लड़कों रे हाथे। ओहो। गांव रे लड़कों रे हाथे दोस्ती करी, पण बोने ठा नी हो बेटो किणरो है। हाँ भाई। एक दिन फिरतो फिरतो राजा रे महल रे कने एक तालाब हो। ओहो। उण तालाब रे किनारे किनारे खेले। ओहो। एन राजा री राणी, अरे। राजा री राक्षसी राणी उण तालाब रे किनारे एक दिन गई। हाँ भाई। भ्रमण करने वास्ते आपरे दासी हाथे। हाँ। तो वा उठे गई नी, उण समय में उण पतो तो लगा दियो कि राजा री राणी कई है, आ राणी राजा री है। हाँ। राजा री राणी तो घणी बारे को आवती नहीं, कदेई बारे आवे तो हाँ। सबां री नजर रहे कि भाई राजा री राणी, आज राणी साहब बारे आया। अरे। बे हेंग राजा री राणी होमे जोया, उणने ठा पड़्यो है तो राजा री राणी। हाँ भाई। उण एक काकरो लियो, काकरो ले परो नी राणी रे धकर पे फेंक्यो। हाँ भाई। राणी उण काकरे ने देखियो, लारे जोयो, एक लड़को ऊभो। हाँ, हाँ। काठ रो घोड़ो लियोड़ो। हाँ भाई। एन उण पाणी रे में मुंडो मोडावे, एन एकर बारे ले। ओहो। लकड़ी रे घोड़े ने। अरे। तो पन्नालाल उण काठ रे घोड़े ने पाणी पावतो देख राणी साहब पूछियो, अरे मैं घणा ही देख्या पाणी पावते घोड़ों ने। हाँ। लेकिन वो तो लकड़ी रो घोड़ो है। हाँ भाई। उण लड़के रे कने आ, एन उण राणी पूछ्यो। हाँ भाई। के रे लड़का, वो तो लकड़ी रो घोड़ो है, तो पाणी कीकर पिए? अरे। और थू इने पाणी पावे कीकर? अरे। तो उण लड़के कह्यो, पाणी तो लकड़ी रो घोड़ो हदे ही पिए, आज कोई नी पिए तो मने ठा कोनी। हाँ भाई। पहला तो पीतो। हाँ। राणी सा, हाँ भाई। ओ काठ रो घोड़ो है। अरे। पण ओ जरूर पाणी पिए। हाँ। और इने पाणी मैं रोज पाऊं। अरे। राणी कहे, नहीं, पाणी पावे तो आज पा न बता। हाँ भाई। कह्यो, आज तो कोई म्हारे कने कोई राक्षसी ऊभी है, इण वास्ते पाणी ओ पिए कोनी। अरे। बाकी राक्षसी नी वे तो ओ पाणी पी ले। हाँ भाई। आ बात करी ने उण राक्षसी राणी ने झाळ चढ़ी। हाँ भाई। कह्यो, अरे म्हारो नाम लियो अण, अने कह्यो कुण राक्षसी राणी रो? हाँ। उणने बांरी मां बात करी कि एक समय एड़ो कोई म्हारे महलों रे मो, अरे। म्हारे कमरा रे मो हाडका पड़िया रहता। ओहो। और उण सोटोड़ी राणी मने देवटो दिरा दियो। हाँ। तो हाडका तो बा ई नोखती, बा तो राक्षसी है। हाँ, हाँ। लड़के रे बा बात हुणियोड़ी। अरे। लड़के कह्यो, म्हारे कने राक्षसी ऊभी है, ओ घोड़ो काठ रो बण गयो। ओहो। बाकी ओ घोड़ो ओरिजिनल हो, म्हारे काठ रो कोनी। ओए। अन घोड़े ने पूरो डर हो कि राक्षसी आवे खा जाई। ओहो। इण वास्ते ओ घोड़ो लकड़ी में बदल गयो। ओहो। तो उण राक्षसी राणी ने री आई। ओए। हमें ठा पड़े, मैं जाऊं दरबार में। ओए। दरबार में जा, एन कोप भवन में जान हूगी। अरे। राजा उण महलों रे मो आया, कह्यो, अरे रोज तो दरबार में सोनणो घणो ही वे, और आज एक ही दीवो कोनी, बात कहूं। ओहो। दासियों बोली, राणी सा कोप भवन रे में हूता है। अरे। राजा के, राणी ने मैं गाळ तुंकारो ही को दियो नी, और किण कह दियो राणी ने, राणी ने गुस्सो कीकर आयो, क्रोध क्यों आयो? हाँ भाई। राणी कोप भवन रे मो क्यों हूता? हाँ भाई। राजा खुद गया उठे, कह्यो, राणी सा, आप कोप भवन रे मो क्यों हूता, कारण कांई? हाँ भाई। के राजा, म्हारो पेट घणो दुखे और आप वैद्यो बुलाओ, दवाई लाओ। ओहो। के राणी सा, आपरो पेट दुखे तो मैं वैद्यो क्यों को लाऊं नी, अच्छा अच्छा वैद लियाऊं। ओहो। तो बहुत ही बढ़िया बढ़िया वैद बुलाया, लेकिन राणी के म्हारो तो पेट हाळ वे ही नी। ओहो। तो के कोप भवन बारे निकलो और आपरे इलाज कराऊं। हाँ भाई। के इलाज तो मैं खुद बता दूं। ओहो। तो के बताओ, आपरे गांव रे मो देखो, अन महल री खिड़की में वो जो, हाँ। वो एक लड़को ऊभो, वो लड़को रे भेळो खेले। हाँ। क्यों उणने देख नी ओळखे तो हेंग ही बा राणी। हाँ भाई। उण लड़के ने अठे बुलावो और हूँ मेलूं, उण जगह उण लड़के ने वेद लेवण ने मेलो। ओहो। और उठूं बा दवा लेन आई, तो म्हारो पेट हावळ वे, नी तो पेट हावळ वे को नी। कह्यो, रे राणी सा, उण लड़के ने मेल कांई करूं, मैं खुद जाता रहूं। हाँ भाई। कह्यो, नहीं महाराज, म्हारे तो वो लड़को जाई तो ही दवा कार करे, ई काम नी आवे। ओहो। तो राजा कहे, उण लड़के ने बुला दे। हाँ। लड़को किणरो बेटो है? अरे। तो किणी हाथे हमासर दियो, उण लड़के ने कह्यो, आपने दरबार में बुलावे। हाँ भाई। वो लड़को दरबार में आयो और लड़को तो यो उणियारे में नूर में ही ठा पड़े कोई सूरवीर वे जो। हाँ भाई। लड़के ने कह्यो, थने एक म्हारो काम करणो है। अरे। राजा बाकी तो कांई पूछ्यो कोनी, तू किणरो बेटो, नगरी मोटी ही। हाँ, हाँ। वेला अपणी नगरी रो ही है। अरे। उण राजा कह्यो, भाई मैं दवाई लिखन दूं, थने दवाई लेन आणो। हाँ भाई। तो के राजा मैं जातो रहूं, दवाई लेवण जाऊं क्यों कोनी? हाँ, हाँ। तो राक्षसी राणी, अरे, उण कहूं कीनो आपरी भाषा रे मो। अरे। आपरी भाषा रे मो एक दवाई लिखन दीनी। हाँ, हाँ। दवाई कांई लिखी के जको आदमी उठे आ रियो है, वो पत्र थाने दे, आप पत्र लेते ही इने खा जाजो। जीवतो मत छोड़जो इने। ओहो। वो उण पर्ची रे मो लिख दियो। ओए। पन्नालाल, पर्ची रे मो वो लिखियो है। अरे। उण समय में बा पर्ची लीनी, उण तो कोई पर्ची बा खोली नी। हाँ। और बा अलग भाषा में लिखियो, तो अलग भाषा में लिखियो जणो उण भाषा तो उणने समझ में आई कोनी। आई कोनी। हाँ भाई। तो पन्नालाल वो उठूं रवाना होयो। अरे। लड़को। हाँ भाई। बेतो बेतो एक वस में कोई महात्मा रो धूणो पड़्यो। उण महात्मा रे धूणे माथे जा और महात्मा ने कह्यो, प्रणाम महात्मा, आज की रात मैं आप कने रहूं। ओहो। महात्मा कह्यो, आज की रात म्हारे कने रहणो है तो भले ही रो। अरे। वो आप रो ही आश्रम है। हाँ। और आप भले ही अठे रो। हाँ। तो उण जगह लड़को रात रियो और लड़के ने कहे, थूं जावे ही दूरे? हाँ। के मैं तो जाऊं हूं, म्हारे राजा है, हाँ। उण राजा रे एक राणी है, राणी रो पेट घणो दुखे। अरे। और उण दवा लेवण वास्ते जाऊं। ओहो। और दवा केड़ी है? के मैं थने दे दूं। के महाराज आप कने है कोनी? तो के है म्हारे कने। हाँ। तो वो पत्र लियो। अरे। उण पत्र में एड्रेस लिखोड़ो। हाँ। के फलाणी फलाणी जगह अठूं 10-15 कोस माथे एक हूनो जंगल है। हाँ भाई। उण जंगल रे मों एक महल है। अरे। महल रे मों उठे वेद है जको दवा दे। ओहो। महात्मा पढ़ियो और उण मों लिखोड़ो कईं। और लड़को हाँ भाई। पत्र लेने आवते ही आप है जको भोजन बणा दीजो। ओहो। उण लड़के ने कह्यो, रे बेटा, थारे मों तो घात हो जाई। हाँ भाई। के कीकर? कीकर के उण मों लिखियोड़ो है राक्षसी भाषा में। ओहो। और लिखियोड़ो है, एक लड़को पत्र लेने आप रे कने आवते ही आप भोजन बणा दीजो। अबे। तो आप वो पत्र अठे ही बाळ दो। ओहो। तो लड़के वो पत्र उण महात्मा ने दियो, महात्मा आप धूणे रे मोय नोख दियो। ओहो। पत्र धूणे रे मोय नोख्यो। ओहो। और महात्मा बीजो एक कागज दियो। अरे। उण कागज रे मोय उणी भाषा में लिखियो। ओहो। कह्यो, मैं ओ पत्र देन मेल्यो है, ओ आप रो दोहितो है। हवे। नोनी मोमो ने राम राम, एन ओ म्हारो लड़को है, एन आप कने आवे एन आप होरो जीमाजो राखजो उठे ही, कई दिनों पछे पासो मेल दीजो। हवे। आ चीज उण मों लिख दी। ओहो। दन उगो और वो कागज ले रवाने होण ढूको और महात्मा कहे, ठहरो भाई। हाँ। ओटे थने लोह रा सणा देई। ना। तो इयो कर, तू हूं तने सणा दूं, ए पहले लेन जा। ना। तो बे लोह रा सणा दे जणे थूं होळे आगा काढ दीजे। ओहो। एन थूं ए हूं दूं जका सणा जीम लीजे, क्योंकि उठे थारी परीक्षा करी बे राक्षस है। ओहो। लड़के बे सणा लेन जेब में घाल दिया और उठूं रवाना वे गयो। ओहो। तो बेतो बेतो पन्नालाल अरे। ठेठ उण महल रे कने पूगो। ओहो। एन राक्षसी बा एक तो लड़की ही जकी तो राजा री राणी बण गई। ओहो। और दो भाई है जका तो कठी बारे घूमणे गियोड़ा। हाँ, हाँ। बुढ़िया ही बा बूढ़ी राक्षसी माँ हेंगों री। हाँ। बा उठे बैठी बा है जी खावण ने आई। हाँ। उण समय में वो कागज बता दी। बता दी। हाँ। कागज राक्षसी भाषा में लिखोड़ो, कागज रे में लिखोड़ो, और जो कागज लेने आयो है, हाँ। वो आप रो दोहितो है। अरे। म्हारो बेटो है, हाँ। मैं आप री बेटी हूँ। एन इने होरो राखजो, होरो जिमावजो, एन उठे ही थोरे कने रहवण दो। हवे। वो कागज लेन मेल दियो और उण बुढ़िया देखियो, इणी परीक्षा तो करूं। हाँ, हाँ। लोह रा सणा लान दिया। अरे। ए लोह रा सणा ले जीम ले। हाँ, हाँ। उण बे सणा ले परा, एन होळे जेब मूं सणा जेब रे में नोख दिया। हाँ। जेब रे में सणा नोख्या न उण राक्षसी के ले जीम, उण जेब मूं काढ काढ सणा खावणा शुरू कीना। ओहो। लोह वाला फेंक दिया न बीजोड़ा खा लिया। हवे। ते नोनी सा, मैं तो सणा खा लिया। ओहो। जणो नोनी ने विश्वास होयो कि है तो कोई अपणो दोहितो ही। ओहो। तो बेटा थूं अठे रे, हाँ। हमें बेटो के के उणे उठे राखे। ओहो। हमें नोनी दोहितो उठो रे, करे मोमा आया, मोमा के ओ कोण है? थोरो भणेज है। आहा। थे मोमा वो इणे, पूरो परिवार यूं सुख शांति हूं अच्छी तरह हूं रे। ओहो। अठी हूं लड़को कहूं है कि उण महल रे मों फिरतो, फिरतो, फिरतो एक ऊपरले माळिये पूग्यो। ओहो। राक्षसों रे पत्थर रो महल बणावड़ो, हाँ। उण ऊपरले माळिये पूगो, उण जगह पन्नालाल कईं है, स्यार पिंजरा, अरे। स्यार ही खुणों रे मों। हाँ। स्यारों रे मों एक एक सूटो बैठो। ओहो। सूटो बैठो, वो यूं सूटे ने हलावण ढूको, जेड़े बुढ़िया उठे पूगी। हाँ। कहे, अरे बेटा, करे कईं तू? हाँ। तो के, इण में सूटा केड़ा प्यारा, ठीक है, मैं रमाऊं आने। हाँ। ना, ना बेटा, ए रमावे जेड़ा नहीं है। अरे। और सूटा रे मों तो म्हारो प्राण है। अरे। ए सूटा मर जाई जणो तो मैं ही मर जाऊं। ना भाई। के कीकर नोनी सा? कीकर कहूं, और सूटो है, म्हारो हा अण सूटे रे मों है। अरे। सूटो ने मारियो, एन मैं खत्म होया। हवे। तो ओ किणो है? ओ के म्हारो है। हाँ। ओ के थारी माँ रो है। हाँ। आओ, म्हारी माँ रो ओ है पिंजरो यो। हाँ, हाँ। इण मोलो सूटो है जको म्हारे माँ रो है। हाँ। तो ओ थारे मोमे रो है कि वो थारे मोमे रो है। हाँ। स्यारे खुणों में सूटा। ओहो। अब देखो, लड़के देखियो, हमें अपणे भेद तो लाध गयो। हाँ। हमें तो अपणे काम तमाम करणो है। अरे। हमें एक दिन उठे भळे रियो। हाँ। बीजोड़े दिन बा बुढ़िया राक्षसी तो खाणो बणावे ही। ओहो। बो उण माळिये में रमतो रमतो गयो जको बुढ़िया आळो पिंजरो लायो नीसो। ओहो। नीसो लान पिंजरे रे माथे जको यूं जोर मुक्की वाई है। हाँ। मुक्की वाई जको पिंजरे ने तो बिखेर दियो। हाँ, ओए। बिखेर काढ़ी सूटो बारे। हाँ, हाँ। सूटो बारे काढ़न घोंटको मोड़ दियो। मोड़ दियो। बा राक्षसों री माँ ही जकी तो खत्म वेगी। वेगी। ओहो। राक्षसों री माँ खत्म हुई। हाँ। अड़ने बोने दो ही भाइयों ने ठा पड़्यो। अरे। दो भाई दौड़ता दौड़ता आया, जेड़े दो ही पिंजरा भाइयों वाला नीसे ले लिया। हाँ। दोनों री सूटा बारे काढ़, एन बारली साइड वो भाया दौड़ता आवे दो ही भाई। हाँ। भाई दौड़ता आवे, बोने ठा पड़ गयो कि पिंजरा अपणा फोड़ दिया, एन माँ ने खत्म कर दी। ओहो। भाई दो ही सूट और पग लेनी ओंटी दिया के दो ही राक्षस बे हेठा पड़ गया। ओहो। और उन्हें घोंटकियों वाढ वाढ दोनों री। हाँ। बोने एक माँ ने दो ही भाइयों ने खत्म कर दिया। अरे। हमें उन्हें ठा पड़्यो, आपणे यूं करो, ओ पिंजरो लेन हालो परा, अण पिंजरे ने अठे नी खोलो। हाँ। अगर इण सूटे ने अठे मार दियो तो राजा री राणी खत्म हो जाई। अरे। और राजा तो मन में आ ई देखी, राणी रो पेट दुख्यो और राणी खत्म हो गई। ओहो। तो आपणे अठे ने नी मारणो। हाँ। अण पिंजरे ने लोरो। हाँ। सीधा फिर दरबार में जा, उठे जा एन पिंजरे में अण तोते ने बारे काढ़, तोते ने मारो राजा रे होमे। ओहो। तो पन्नालाल बो उठूं उण पिंजरे ने लियो है। अरे। सीधो महात्मा रे कुटिया माथे आयो। और महात्मा ने जान हाथ जोड़्या, हे महात्मा, आप तो म्हारा जीवन प्राण उबार दिया। ओहो। म्हारी तो बिल्कुल मौत ही। महात्मा कह्यो, बेटा, थारी कर्मा रेख अच्छी ही। मैं तारण वाळो कुण हूँ? ओहो। अरे जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोय। कोय। बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। होय। बेटा, अगर भगवान तारणियो वे तो मारणियो कोई नहीं है। हाँ। भगवान मार दे तो पछे तारणियो कोई नहीं है। हाँ। तो बेटो मन में राजी हुयो और महात्मा ने कह्यो, हमें मैं म्हारे उठे जाऊं नगर में। हाँ। सीधो नगरी रे में पूगो। अरे। पूगो अड़ने उण राक्षसी राणी तो कह दियो, म्हारो पेट तो हावळो हो गयो। हाँ। कि उण ठा उन्हें खत्म कर दियो। अरे। और पेट हावळो होणे रो नाटक कर दियो। ओहो। वो लड़को उण दरबार में पूगो, सूटे ने उण पिंजरे में बाहर काढ़ दियो। ओहो। है, बोलो बोलो उण सूटे ने लियोड़ो ऊभो। हाँ। दरबार में जान राजा ने कह्यो, राजा, अपणी नगरी रा पूरा लोग है नी, हाँ। बोने एक बार सबां ने भेळा करो। अरे। भेळा करो और बहुत ही अच्छी दवाई लेन आयो। अरे। और सब री बा काम आई और सब नगरी रा लोग अठे आवे देखे और बोरे देखे जेड़ी चीज है। अरे। तो पूरी नगरी रा लोगों ने उठे राजा नेतो दियो और सबों ने भेळा किया। अरे। भेळा करन कह्यो, राज दरबार में आओ और कुछ एक एड़ी दवाई लाई है, बा सब री काम री चीज है। ओहो। अड़ने तो अच्छो दरबार लागो। हाँ। उण दरबार रे मो। अरे। पूरा ही लोग आपो आपरी जगह बैठा, एन राजा री राणी बा राक्षसी राणी राजा रे कने ऊभी। ओहो। उण लड़के ने कह्यो, राजा, वो कठे दवाई बताओ कन। हाँ। उण वो सूटो काढ़ दियो, सो कीनो आ री। के राक्षसी ने एकदम नजर पड़ी। ओ हो हो, गजब कर दिया। ओहो। ओ सूटो लेन आयो ना, म्हारी मौत है। हाँ। वो यो सूटो हाथ में लेड़ो हळे कियो, गळो पसड़े के राणी रो यो गळो पसड़ी गयो। ओहो। राणी कह रे, म्हारी मौत तो आई री। हाँ। बा राणी उन्हें हमें दौड़न ढूकी। हाँ। किने? उण लड़के हमें। अरे। राजा देखियो रे बात कांई है? पूरो दरबार भेळो करा दियो ना राणी इने माथे झपटे क्यों? ओहो। दौड़न ढूकी उण समय में उण दो ही हाथों सूटे रो एक पग तोड़ दियो। अबे। पग तोड़ियो ने राणी रो पग एक टूट गयो। ओहो। तो ही राणी एक पग माथे ही जाए उण लड़के हमें, हाँ। बीजोड़ो पग तोड़ दियो। हाँ। राणी हाथों माथे बहती बहती जावे। हाँ। वो लड़को धके धके यूं आगे आगे फरे, राणी एक हाथ, दो हाथों तो कीकर बहीजे। हाँ। पग सवा तो बहीजे कोनी। हाँ। राजा कहे, रे बेटी रे बाप, होयो कांई? हाँ। होयो कांई कोनी राजा, आ कुण है? अरे। तो आ तो म्हारी राणी है। अरे। आपरी राणी है? हाँ। आपरे राणियों तो भळे कोई नी। हाँ। के ही। तो बे राणियों कठे? तो बोने तो मैं देश निकाळो दे दियो। अरे। राजा, आ राणी नी, आ राक्षसी है। ओहो। इने मैं पूरो प्रत्यक्ष करन आयो। अरे। इनो परिवार पूरो खानदान राक्षसी हो। हाँ। और पूरे परिवार ने खत्म करन आयो। हाँ। एन हमें नंबर इनो आयो, सूटे रे मो इनो हाय। अरे। इनो घोंटो मुरड़ो जणा खत्म होई। हाँ। राजा ने ठा पड़्यो, वास्तव में आ तो राक्षसी है। ओहो। और कई साल पहला राणी ने देवटो दरायो ने हाडका लादा, हाँ। मवेशियों ने खाती आ राक्षसी। ओहो। वे तो म्हारे सही राणी हुई। हाँ। और उण लड़के देखते देखते सूटे रो घोंटो मोड़ दियो। और उण राक्षसी राणी रो कांटो मुरड़ीज गयो। ओहो। वा खत्म होगी। हाँ। राजा केवे लड़के ने, थूं कुण है? हाँ। के राजा, मैं आप रो ईज बेटो हूँ। अरे। अरे थूं कठे हो? कठे कहूँ, मैं म्हारा माता रे पेट जन्म लियो। हाँ। आप तो म्हारा माता ने देवटो दे दियो। हाँ। और बे सूखे कुएं में बैठी है। अरे। राजा कदी होमी कुछ होयो, कई दिन तो गया न पछे उठे जाता ही कोनी। हाँ। कह्यो, म्हारे सही राणी बैठी है? के एकदम रड़ी रेट बैठी है। हाँ। बांरी मैं सेवा घणी करतो। हाँ। ओ तो कोई एड़ो संजोग आयो, जणो आपां रो आपस में मिलण होयो। हवे। राजा बैठा होया लड़के हूँ मिलण ढूका, उण समय में लड़को पासो और कह्यो, पिताजी, पहला मैं हूँ नहीं। हाँ। पहला म्हारे सही माताओं ने माफी मांगन पासी लेन आओ। ओहो। उणने बाद में आपां रो मिलणो होई। हाँ। राजा उण सही राणियों ने लेवण वास्ते खुद गया। अरे। खुद जा उण सूखे रे कुएं रे में बड़ सही राणियों ने मान सम्मान हूँ बारे ला, अने हाथ जोड़्या ने कह्यो, राजा, आप म्हारे धके हाथ नहीं जोड़ना। ओहो। आपरा कोई दोष नहीं है। अरे। आप उण राक्षसी राणी ने लाई, उण राक्षसी राणी रे कहणे आप मने देवटो दियो। ओहो। इण वास्ते आपरी कोई गलती नहीं है और मैं जठे भी री जठे सुरक्षित री और आप आदेश दो ज्यों मैं करने तैयार हूँ। हाँ। राजा कह्यो, आपने आदेश मैं कांई दूं, ओ रावळो खुलो और आप इण रावळे रे मों रो। अरे। तो राणियों सब उण रावळे रे मों रेवण ढूकी। हाँ। और बेटे अन बाप आपस में बाथ घाल मिलिया है। ओहो। राजा कह्यो, भाई, मैं तो कई घणा दिन राज कियो, हमें होण वाळो राजा म्हारे ओ है राजकुमार। अरे। तो उण राजकुमार ने आपरो युवराज बणा दियो। ओहो। एन बहुत ही अच्छी तरह हूँ खाया पिया, राज किया। तो आप हैंग भाई सेणों ने हाथ जोड़ निवेदन है, आ तो बूढ़ियों री बात है और आपने केड़ी कोई लागी आप कमेंट करने बता दीजो। एड़ा ईज वीडियो देखण सारू इण SPG Marwari YouTube रे चैनल रे हाथे जुड़्योड़ा रहिजो। और आज री बातों रो हुंकारा भरिया पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।